एक लड़की के जज्बात हैं, कई बार एक्सप्लेन ना कर पाती अपना लव, तो उसी के ऊपर है कि इश्क है तेरे तै पर बताणा ना आता, आंख्यां तक तो आ जावै है पर जताणा ना आता। मेरे दिल की धड़कन तै तू खुद समझ ले नै, मन्नै नू शब्दां तै समझाणा ना आता। और ज़्यादातर रिलेशनशिप के ऊपर ही है। कई बार किसी के रिश्ते नै एक्सेप्ट ना करते, दुनिया भी, फैमिली भी, उन्हें के ऊपर है। अच्छा मेरी बात सुण, घणी डिमांड कोन्या तेरे तै, बस तू मेरा साथ निभा दिए। के घणी डिमांड कोन्या तेरे तै, बस तू मेरा साथ निभा दिए। अर जो गलत कहैं ना तेरे मेरे रिश्ते नै, तू मन्नै अपणे घर की बहू बणा के अर उनके मुंह पै ताला ला दिए। एक गरीबी के ऊपर है। कई बार गरीबी गेल भी हालात माड़े हो जाएं, के कई बार गरीबी गेल भी हालात माड़े हो जाएं। रे हर किसे नै कोना मिलती दोनों टाइम रोटी, कई बै तो एक टाइम की रोटी खा के भी रे भूखा सोणा पड़ जाए, भूखा सोणा पड़ जाए। एक लड़के कह दे हैं ना, चाहे खुद तो किमे गोबर गणेश हो, छोरी तो घणी सुथरी चाहिए। तो उन्हें के ऊपर है, दिल पे मत लियो। कि खुद का रंग तो चाहे काला हो, पर छोरी कति गोरी चाहिए। कि खुद का रंग तो चाहे काला हो, पर छोरी कति गोरी चाहिए। अर खुद का चरित्र कितना ही खराब क्यों ना हो, पर छोरी जमा पवित्र चाहिए। एक मजदूर के ऊपर है। आप लोगों को पता होगा, मजदूर तो सबका घर बनावै है, लेकिन उस बेचारे का खुद का घर टूटा फूटा हुआ है। कदे सोचियो कि इस देश में मजदूर कैसा कोई दरबदर नी, कि इस देश में मजदूर कैसा कोई दरबदर नी, अर जिसने सबके घर बनाए रे, उस बेचारे का खुद का अपना कोई घर नी, कोई घर नी। के रे छोड़ के जमाने की सारी बुरी बातां नै, उस खातर दुनिया तै लड़ना पड़ेगा। के रे छोड़ के जमाने की सारी बुरी बातां नै, उस खातर दुनिया तै लड़ना पड़ेगा। अर जै तन्नै चाहिए है ना सीता वर्गी बहू, तै मेरे भाई, तन्नै पहले खुद राम बनना पड़ेगा।